ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री ह आज नई दिल्ली म किहीन कि केंद्र अउ राज्य सरकार मिलके माओवाद के समस्या ल कर सकथे खतम। रायपुर के साइंस कॉलेज मैदान म 3 दिन तक चलत सशस्त्र सैन्य प्रदर्शनी ह आज सिरागे। समापन मउका म मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन राज्यपाल। अउ प्रवर्तकता अउ मिशन वात्सल्य कार्यक्रम म 18 बछर ले कम उमर के लइका मन ल इलाज, पढ़ई लिखई अउ पुष्टई बर हर महीना दे जाही 4000 रुपया। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज किहीन कि केंद्र अउ राज्य सरकार मिलके जब कोनो योजना ल पूरा करे के काम करथे, त फेर देश ले नक्सलवाद जइसन समस्या ल घलो खतम करे जा सकथे। केंद्रीय गृह मंत्री ह आज नई दिल्ली म वामपंथी उग्रवाद प्रभावित राज्य मन के मुख्यमंत्री मन के संग एक ठिन समीक्षा बइठका के अगुवई करिन। ओमन किहीन कि माओवादी हिंसा के घटना ह 16,000 ले घट के करीबन 7700 हो गे हे। केंद्रीय गृह मंत्री ह किहीन कि माओवाद ह विकास के रद्दा म सबले बड़का रोड़ा हरय। एखर ले कोनो मनखे ल भला नइ होय। श्री शाह ह माओवाद ले जुड़े जम्मो युवा मन ले हथियार छोड़ के मुख्य धारा म आय के अपील करे हे। ओमन किहीन कि उत्तर पूर्व जम्मू कश्मीर अउ छत्तीसगढ़ के संगे संग नक्सल प्रभावित राज्य मन ले करीबन 13,000 युवा मन हथियार छोड़ के मुख्य धारा म शामिल होय हे। बइठका म प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो शामिल होइन। ओमन बतइन कि छत्तीसगढ़ म हालेच म नक्सल विरोधी ऑपरेशन म 31 झिन माओवादी मन ल मार गिराए गिस। आज छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री, गृह मंत्री, उनके डीजीपी, उनकी पूरी टीम को हृदय से बधाई देना चाहता हूं, क्योंकि जनवरी से अब तक लगभग 194 नक्सली छत्तीसगढ़ में सुरक्षा बलों के साथ मुठभेड़ में मारे गए हैं, 801 गिरफ्तार हुए हैं और 742 ने आत्मसमर्पण किया। बइठका म मुख्यमंत्री ह यहू जानबा दीन कि दक्षिण बस्तर म जल्दीच 29 ठिन नवा सुरक्षा कैंप बनाए जाही। रायपुर के साइंस कॉलेज मैदान म चले सशस्त्र सैन्य प्रदर्शनी ह आज सिरागे। ए मउका म राज्यपाल रमेन डेका ह मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। समारोह ल संबोधित करत ओमन युवा मन ले आह्वान करिन कि भारतीय सेना ह राष्ट्र सेवा के प्रतीक हरय। एमा शामिल होके राष्ट्र के प्रति अपन कर्तव्य निभावय। समापन समारोह के पहिली राज्यपाल ह सैन्य प्रदर्शनी ल घूम के देखिन। सेना के बड़का अधिकारी मन ह भीष्म T-90 tank के संगे संग कतकोन मिसाइल, नवा-नवा लड़ाकू हथियार अउ आने सैन्य उपकरण के बारे म जानबा दीन। राज्यपाल ह शहीद जवान मन के फोटो ऊपर पुष्पांजलि चढ़ा के ओमन ल नमन करिन। सैन्य प्रदर्शनी के आखिरी दिन एनसीसी कैडेट मन ह घुड़सवारी प्रदर्शन, सैनिक मन ह डेयरडेविल मोटरसाइकिल शो अउ गोरखा रेजिमेंट के दल मन ह खुखरी डांस करके लोगन मन ल उछाह ले भर दीन। ए मउका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह छत्तीसगढ़ अउ ओडिशा उप क्षेत्र के ब्रिगेडियर अमन आनंद ल छत्तीसगढ़ शासन कोति ले मानपत्र अउ स्मृति चिन्हा दीन। नारायणपुर जिला के गांव होरादी म जन सुविधा अउ सुरक्षा कैंप बनाए गे हे। शिविर के बने ले ए जगह म माओवाद विरोधी अभियान चलाए म मदद मिलही। संगे संग रद्दा, पुल पुलिया, पढ़ई लिखई, इलाज, मोबाइल नेटवर्क अउ आने जरूरी सुविधा के विस्तार घलो होही। माओवाद प्रभावित ए क्षेत्र म 30 साल ले बंद पड़े रद्दा ऊपर नारायणपुर ले गांव होरादी तक रोजे बस चलाए जा सकही। एखर तैयारी पूरा कर ले गे हे। जानबा के मुताबिक, नारायणपुर पुलिस डहार ले माओवाद मुक्त सशक्त बस्तर के सपना ला पूरा करे बर क्षेत्र म सरलग माओवाद विरोधी माड़ बचाओ अभियान चलाए जात हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह किहीन हे कि केंद्र सरकार ह देश म कृषि प्रणाली ल बढ़िया बनाए बर काम करत हे। नई दिल्ली म आज किसान अउ किसान संगठन मन के संग बइठका के बाद ओमन किहीन कि सरकार ह किसान मन बर कृषि विकास योजना अउ फसल बीमा योजना जइसन कतकोन फइसला ले हे। प्रवर्तकता अउ मिशन वात्सल्य कार्यक्रम म 18 बछर ले कम उमर के लइका मन ल इलाज, पढ़ई-लिखई अउ पुष्टई बर हर महीना 4000 रूपिया के वित्तीय मदद दे जाही। प्रवर्तकता ल दू श्रेणी म बांटे गे हे, जेमा निवारक श्रेणी म 4000 अउ पुनर्वास श्रेणी के तहत पीएम केयर्स फॉर चिल्ड्रन योजना के हितग्राही लइका मन ल हर महीना 4000 रूपिया दे जाही। संगे संग जिला बाल संरक्षण इकाई डहार ले अइसन परिवार या लइका मन के चिन्हारी सामाजिक कार्यकर्ता, आउटरीच वर्कर, स्वयंसेवक, वार्ड समिति या ग्राम पंचायत के मदद ले करे जाही। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज रायपुर म छत्तीसगढ़ स्टेट बेवरेजेस कॉरपोरेशन के संचालक मंडल के बइठका लीन। ए बइठका म बेवरेजेस कॉरपोरेशन के कतकोन एजेंडा ऊपर गोठबात करे के संगे संग 21 अगस्त के होय बइठका म ले गे फइसला के प्रतिवेदन ल घलो पेश करे गिस। उहें, वित्तीय वर्ष 2023-24 के वित्तीय विवरण मन के घलो अनुमोदन करे गिस। बइठका म मनेन्द्रगढ़ म बेवरेज डिपो या गोदाम खोले ऊपर सहमति बन गे हे। इहां ले चार जिला मन ल आपूर्ति करे जाही। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के माध्यम ले नायब तहसीलदार बनाए के झांसा देके एक झिन दंपत्ति ह दुरुग के किसान ले 29 लाख रुपया ले जादा के ठगी कर ले हे। दुरुग कोतवाली थाना प्रभारी ह बताइन कि गांव मोहलाई के रहइया किसान नोखेलाल सिन्हा ह अपन दरज सिकइत म बताइन कि ओमन ह खेती किसानी के कामकाज के संगे संग छत्तीसगढ़ पीएससी के तियारी करत हे। किसान ह आरोप लगाए हे कि मोहंदी के रहइया एक झिन दंपत्ति ह ओखर संग 29.5 लाख रुपया के ठगी करे हे। ओमन नायब तहसीलदार के पद म नौकरी लगाए के नांव ऊपर 29,50,000 रुपया ले हवय। पुलिस डहार ले दूनों आरोपी मन के खिलाफ एफआईआर दर्ज करके मामला के जांच करत हे। उहें, गौरेला पेंड्रा मरवाही जिला म सीआईएसएफ के एक झिन जवान ले लाखों रुपया के ठगी करे के मामला आगू आए हे। महिला आरोपी ह खुद ल टीटीई बता के नौकरी लगवाए के नांव म जवान ले 2.5 लाख रुपया के ठगी कर लीन। पेंड्रा थाना पुलिस ह आरोपी माईलोगिन ल गिरफ्तार करके न्यायालय म पेश करिन, जिहां ले ओमन ल न्यायिक रिमांड म भेज दे गे हे। पुलिस के मुताबिक, ए आरोपी माईलोगिन ह दू बार ठगी के काम कर चुके हे। जांजगीर चांपा जिला के कुटरा बोड़ गांव म आज एक ठिन पिकअप के चपेट म आए ले छह झिन लइका मन घायल होगे। घटना म चार झिन लइका मन ल बिलासपुर अउ चांपा के अस्पताल म रिफर कर दे गे हे। घटना के बाद ले पिकअप गाड़ी के ड्राइवर ह भाग गे हे। पामगढ़ पुलिस ह घटना के जांच करत हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म बंगाल के खाड़ी ले नमी आए के सेती काली एक दू जगह म हल्का बरसा होए या गरज चमक के संग बूंदाबांदी होए के संभावना हे। मौसम विभाग ह कोनो-कोनो जगह म गाज गिरे अउ हवा गरेर चले के चेतावनी दे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह आज सूरजपुर जिला के लटोरी म नवा तहसील ऑफिस के शुभारंभ करिन। अउ सक्ती जिला म महानदी म बुड़े ले एक झिन मनखे के शव ल एसडीआरएफ के टीम ह बाहिर निकाल ले हे। पुलिस के मुताबिक, ए मनखे ह अपन संगवारी संग घूमे बर गे रिहिन, नहावत बेरा नदिया म बुड़ गे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री ह आज नई दिल्ली म किहिन कि केंद्र अउ राज्य सरकार मिलके माओवाद के समस्या ल कर सकथे खत्म। रायपुर के साइंस कॉलेज मैदान म 3 दिन तक चलत सशस्त्र सैन्य प्रदर्शनी ह आज सिरागे। समापन मउका म मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन राज्यपाल। अउ प्रवर्तकता अउ मिशन वात्सल्य कार्यक्रम म 18 बछर ले कम उमर के लइका मन ल इलाज, पढ़ई लिखई अउ पुष्टई बर हर महीना दे जाही 4000 रुपया। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।